पता है बीमारी कौन इस दुनिया में लेकर आया? डिमोनिक पावर्स, डीमंस इस दुनिया में बीमारी लाई। बाइबल में लिखा है जॉन चैप्टर 10 वर्स 10 में, चोर नहीं आता चुराने मगर मार डालने और हलाक करने, मैं इसलिए आया कि तुम जिंदगी पाओ और कसरत से पाओ। अब देखो, खुदावंद ने एक परफेक्ट सिस्टम को बनाया, एक परफेक्ट गार्डन था जहां पर हर चीज परफेक्शन में थी, किसी चीज की कमी नहीं थी, सब चीजें परफेक्ट। और खुदावंद ने, मैं बाइबल मुकद्दस में से जब उस जगह को देख रहा था, वहां पर उसकी एयर को देख रहा था, प्योर, नो पोल्यूशन, कोई पोल्यूशन नहीं थी, कोई गैस नहीं चल रही थी, कोई फैक्ट्रियों का धुआं नहीं था, ताज़ा फल, ताज़ी सब्जियां, और लिबास भी ग्लोरी वाला, कोई पता नहीं कि अच्छा आज ये वाला कलर पाना है, वो खुदा ही, मैं तो कहता हूँ ग्लोरी के रंग ही। देखे ना, जब वो कौसे कज़ा हम देखते हैं, रेनबो जब हम देखते हैं, उसमें कितने खूबसूरत कलर्स हमें नजर आते हैं, तो किस तरह उनका लिबास भी खूबसूरत होता होगा। वो लिबास जो आदम और हवा का था, वो ग्लोरी थी, अनॉइंटिंग थी, रोशनी थी, और उससे उनको उनका नंगपन नजर नहीं आता था कि वो किस तरह से है। लेकिन डेविल उस लिबास से हसद करता था। डेविल का लिबास छीना जा चुका था, क्योंकि डेविल के ऊपर भी ग्लोरी थी। अगर आप हिजकियेल चैप्टर 25 पढ़ें तो वहां पर उसकी खूबसूरती का जिक्र मिलता है हमें, कि उसके परों के अंदर सुरें थी, वो जब चलता था उसके लिबास के अंदर खूबसूरत महंगे पत्थरों का नाम लिखा गया है, और उसके पर खूबसूरत, इंतहाई खूबसूरत, सब फरिश्तों से ज्यादा खूबसूरत, लूसीफर, मॉर्निंग स्टार उसको नाम दिया गया, सुबह का सितारा। इमेजिन कीजिए, सब फरिश्तों, लिखा है उसके अंदर गुरूर समाया, और उसने क्या गुरूर किया कि मैं अपना तख्त खुदा से भी ऊंचा कर लूंगा। पर बाइबल ये कहती है शागिर्द कभी उस्ताद से बड़ा नहीं हो सकता। क्रिएशन कैनॉट बिकम अ क्रिएटर। वो तो क्रिएशन है, खुदा ने उसको बनाया। उसने सोचा मैं तो खुदा से भी, खुदा ने मुझे भी पावर्स दी हैं, और आप सोचिए कि कितनी सुपर पावर्स उसके पास होंगी कि उसने खुदा, एलोहीम, एडोनाई, याहवे से टाकरा किया। और लिखा है खुदा और उसके फरिश्तों ने गंदगी की मानंद, कूड़े की तरह उसे आसमान से नीचे फेंक दिया। ये बाइबल बताती है। और जब वो नीचे आया तो उसकी एक ही डिजायर थी। व्हाट वाज हिज डिजायर? उसकी ये डिजायर थी कि जिस क्रिएशन को खुदा ने बड़े प्यार से बनाया, बड़ी खूबसूरती से बनाया, आसमान को भी बड़े प्यार से बनाया, खूबसूरत फरिश्ते बनाए। नाउ गॉड क्रिएटेड अर्थ। जब अर्थ को बनाया, खुदा ने उसके अंदर एक मखलूक रखी, और उस मखलूक को आदम कहकर पुकारा। आदम, उसके अंदर, फरिश्तों के अंदर नहीं लिखा है उसके अंदर खुदा ने उसके नथनों में अपना दम फूंका। किसके अंदर? आदम के अंदर। फरिश्तों के लिए जिक्र नहीं कि उनको अपनी मानंद बनाया, इसके लिए जिक्र है आदम और हवा के लिए। सोचिए, मैं सिर्फ इन बातों को सोच रहा था कि हाउ मच गॉड लव्स अस, हु वी आर। आप 5000 फुट बुलंदी पर चले जाएं, आप इंसान को देख नहीं सकते कि नीचे इंसान चल भी रहा है। थोड़ा सा जहाज पर जाएं तो आपको बादल ही बादल नजर आएंगे, और फिर आपको बड़ी बिल्डिंग्स भी, छोटे छोटे बॉक्सेस नजर आएंगे, लेकिन इंसान नहीं नजर आएंगे। जस्ट थिंक, हजारों करोड़ों मील ऊपर बैठकर भी लिखा है खुदा इंसान को देखता है, उसकी निगाह अपने बरगजीदों पर है, ताकि उनको कैद से बचाए, मौत से बचाए, उनका ख्याल रखता है। इमेजिन कीजिए कि मैं कई दफा, मेजॉरिटी ऑफ टाइम, जब मुझे आई नीड रीडिंग ग्लासेस, और जब मैं छोटे लफ्ज आते हैं तो कई दफा पढ़ना मुश्किल हो जाता है। विद द एज यू नीड दैट। बल्कि आजकल तो एज भी नहीं है, बच्चों के लिए जो है वो छोटी उम्र में ही कई दफा हमारी खुराक इतनी कमजोर हो गई कि हमें
جو ہے وہ گلاسز کی ضرورت پڑ جاتی ہے، یا بچے سارا دن گیمز میں بیٹھے اپنی آنکھوں کو خراب کرتے رہتے ہیں۔ لیکن بائبل کیا بتاتی ہے کہ آسمانوں پر بیٹھا خدا مجھے اور آپ کو دیکھتا ہے اور ہمارا خیال کرتا ہے۔ سو واٹ واز ہز سیٹن ڈیزائر؟ اس کی یہ کوشش تھی کہ وہ انسان کی وہ پاور جو اس کو خدا نے دی ہے اس کو سنیچ کر سکے۔ Are you with me؟ وہ اس کو لوٹنا چاہتا تھا کیونکہ وہ لٹیرا ہے، وہ چوری کرنا چاہتا تھا کیونکہ وہ چور ہے، وہ قتل کرنا چاہتا تھا کیونکہ وہ قاتل ہے، اور اس نے کوشش کی کہ جھوٹ بول کر اس کا لباس چوری کر لیا جائے، کیونکہ اسے حسد ہوتا تھا روز جب وہ آدم اور حوا کو اسی گلوری میں دیکھتا تھا جس جگہ وہ تھا۔ اسے حسد ہوتا تھا جب وہ یسوع کو آدم اور حوا کے ساتھ دیکھتا تھا اور وہ ٹھنڈے وقت میں ان کے ساتھ فیلوشپ کرتا۔ وہ جانتا تھا کہ یہ جگہ تو میری تھی، میرے ساتھ یہ فیلوشپ تھی، اب یہ اس کو پیار کرتے ہیں۔ اوکے، واٹ آئی ایم گونا ڈو، آئی ایم گونا ڈو سم تھنگ کہ میں اس پوری دنیا کو اپنے قبضے میں لے لوں، اور وہ جو ڈومین، وہ جو اختیار آدم کو دیا گیا ہے میں اسے لوٹ لوں، اور پھر میں بتاؤں گا کہ آئی ایم سپر پاور، میں کر سکتا ہوں سب کچھ۔ جس چیز اگر ماں باپ کو دکھ پہنچانا ہو تو میجورٹی اور کیا لوگ کرتے ہیں، اس کے بچوں کو کڈنیپ کر لیتے ہیں۔ ماں باپ کہتے ہیں ہم ساری جائیداد بیچ کر بھی اس کو رہائی دے دو، تاوان مانگتے ہیں، سارا کچھ دے دو، ہم آپ کے بچوں کو چھوڑ دیں گے۔ ان ملکوں میں بھی ہوتا ہے، پاکستان، انڈیا، دبئی، ہم سنتے ہیں ایسی قصے کہ جی اتنے کروڑ دے دو اور ہم آپ کے بچے یا بیٹی یا بیٹے کو چھوڑ دیں گے۔ تاوان۔ خدا ڈیول نے کس چیز کو نقصان پہنچانے کا سوچا؟ انسان، مجھے اور آپ کو، اور شروع سے سوچا، اور وہ مجھے اور آپ کو نقصان پہنچانا چاہتا ہے۔ اس نے کیا کیا؟ وہ آیا آدم کے پاس، حوا کے پاس، اور ان کی گلوری کو لوٹا، ان کی گلوری کو لوٹ لیا۔ وہ جو گلوری تھی ان کے اوپر خدا کی، اس کو لوٹ لیا اور ڈیمونک ان کو بنا دیا، ان کو ڈس اوبیڈینس سکھائی۔ یو نو دیٹ کہ وہ ہوا کے پاس آیا اور ہوا کو کہتا ہے او وہی تو درخت ہے سارے درختوں سے بڑھ کے، ایک ہی تو چیز ہے جس کو خدا نے منع کیا ہے، کیونکہ جس دن تم اس کو کھاؤ گے تم خدا کی مانند بن جاؤ گے۔ ان کے اندر بھی وہ غرور پیدا کیا جو اس کے اندر تھا، کیونکہ ڈیول کے اندر یہ خدا بننے کی کوشش تھی، اسی لیے اسے آسمان سے نیچے گرایا گیا۔ وہ خدا بننا چاہتا تھا، وہ خدا سے بھی اوپر جانا چاہتا تھا، اور اس نے کہا وہی غرور، وہی سیڈ جو اس کے اندر تھا اس نے ہوا کے اندر، آدم کے اندر بو دیا۔ ڈس اوبیڈینس، اور اس ڈس اوبیڈینس کی وجہ سے وہ خدا سے دور ہو گئے۔ اور ہم دیکھتے ہیں بائبل مقدس جو ہے وہ کس طریقے سے اس کو بیان کرتی ہے کہ آج لوگ خدا سے اتنا دور ہو گئے کہ وہ خدا کی بجائے دے سیلیبریٹ ڈیمونک پاورز، وہ ڈیمن پوزیشنز کو سیلیبریٹ کرتے ہیں۔ بائبل مقدس میں کولوسینس چیپٹر 1 ورس 13 میں لکھا ہے، اس نے ہم کو تاریکی کے قبضہ سے چھڑا کر اپنے عزیز بیٹے کی بادشاہت میں داخل کیا، جس میں ہم کو مخلصی یعنی گناہوں کی معافی حاصل ہے۔ تاریکی، ڈیول ہمیں تاریکی میں لے گیا، اور بہت سارے لوگ آج تاریکی میں زندگی بسر کر رہے ہیں۔ ڈیلنگ ود ڈیمونک پاور از ناٹ این ایزی تھنگ۔ آج بہت سارے لوگ ہیلووین کی بات کرتے ہیں، آج بہت سارے لوگ ہارر موویز کی بات کرتے ہیں۔ ہارر گیمز، ہارر موویز آر ویری فیمس۔ اگر آپ کو بزنس کرنا ہے، کچھ ایسی ہارر موویز بنا۔ ہم نے بھی بچپن میں بہت ساری ہارر موویز دیکھی، اور ڈر بڑا لگتا تھا، پر دیکھتے تھے کہ بدروئیں ہوتی کیسی ہیں، تو اتنا چہرہ کیسے بگڑ جاتا ہے، تھوڑا دیکھ کے پھر آنکھیں بند کر لیتے تھے کہ ڈر لگتا تھا، پھر رات کو خواب میں آتی تھی۔ اور یہاں پر بھی آپ جائیں، ہیری پاٹرز بکس آپ دیکھیں، بہت زیادہ بزنس کرنے والی موویز، ان کے اندر کیا چیزیں ہیں؟ ڈیمونک پاورز، جادو،
اور آج ڈیول کی یہ کوشش ہے کہ وہ بچوں کو ڈیمنز، ڈیمونک پاور اور ان کے متعلق انٹروڈیوس کروائے اور ان کو بتائے دیز تھنگز آر ناٹ سن، اٹس ناٹ سن. ڈیول نے یہ تو نہیں کہا تھا کہ تم سن کر رہے ہو. کیا اس نے ہوا کو یہ کہا؟ ڈیول نے اس کو پھل کھلایا، کوئی گندی چیز نہیں کھلائی. ڈیول جب آتا ہے تو بڑی پیاری چیز، پیاری بات کرتا ہے جو آپ کو بری نہیں لگتی. او یار یہ تو صرف یہی ہے، یہ میں روٹی ہی کھا رہا ہوں، اس میں کیا فرق ہے؟ ایک جوس ہی پی رہا ہوں، یہ گوشت ہی ہے، کیا ہے، کھا لو. ڈیول کبھی آپ کو کنونس نہیں کرتا کہ آپ کوئی برا کام کر رہے ہو. ڈیول یہ نہیں کہے گا او دس ہالووین از بیڈ فیسٹیول. وہ آپ کو اس کی بیسس کے اوپر جانے ہی نہیں دے گا کہ آپ اس کی پیچھے جائیں اور یہ دیکھیں کہ یہ مردوں کا تہوار ہے، مردوں کی عید ہے، یہ کس طرح سے سیلیبریٹ کیا جاتا ہے. اور اس کی ہسٹری کو جب آپ پڑھیں تو اس دن لوگ بہت زیادہ بچوں کو قربان کرتے تھے. اور میں ایک آرٹیکل پڑھ رہا تھا کہ بہت سارے بچے ہالووین کے اوپر کڈنیپ ہوتے ہیں بہت ساری جگہوں پر، اور بہت سارے جو ڈیمونک پوزیس لوگ ہیں وہ ان کو سلاٹر کرتے ہیں، قربان کر دیتے ہیں. چونکہ ہمیں پتہ نہیں، بچوں کو پتہ نہیں، اٹس اے فن، اٹس اے کینڈی. اور ڈیول ہمیشہ کینڈی دے کر ورگلاتا ہے، جس طرح اس نے ہوا کو بھی کینڈی دی، اور وہ کینڈی ایک پھل کی شکل میں تھا. اور اس نے صرف کینڈی دی اور اس نے کہا اٹس اوکے کہ یہ لے لو، دیٹس فائن. تو وہ یہ کہتا ہے اٹس جسٹ اے ٹرک اور ٹریٹ، یا ہمیں ٹرک کرو یا ٹریٹ کرو. تو وہی سے بچوں کو کوئی بات نہیں کرنے دو، دیٹس اوکے. وہ کاسٹیوم ہی پہنتے ہیں. اور میں یہ دیکھتا ہوں بڑی بڑی عورتیں، مجھے بڑا دکھ ہوتا ہے، کرسچن لوگ، کوئی لوگ وچ بن کے پھیر رہے ہوتے ہیں. میں حیران ہوتا ہوں. اور فیس بک پہ بڑی تصویریں لگاتے ہیں اپنی آنکھیں بنا کر، اور وہ بڑی جی میں آئی ایم اے وچ. ہاں مائی گاش، بائبل کیا بتاتی ہے کہ خدا نے آپ کو اپنی شبیہ پہ بنایا ہے. یو آر ناٹ اے وچ. آپ جن اور بھوت اور چڑیل نہیں ہیں. خدا نے آپ کو اپنی شکل پہ بنایا ہے. آپ جائیں، ہوم ڈیپو ہو یا والمارٹ ہو یا کوئی سپر سٹور ہو، ہر جگہ پر آپ کو مردہ اور ڈھانچے اور بلیک سوٹ اور یہ چیزیں نظر آئیں گی. اور اتنا فیسٹیول ہے اور بچے اتنی اٹریکٹ ہوتے ہیں، دے آسک پیرنٹ میں یہ بننا چاہتا ہوں، مجھے بھی یہ بناؤ. پر کسی دن صحیح میں بدرو نظر آ گئی تو بچوں کی سانس ختم ہو جاتی ہے. یہ صرف فیشن لی رہے ہوتے ہیں. کئیوں نے تو گھروں کے باہر قبرستان بنایا ہوتا ہے، انہوں نے وہ نام جو ہے وہ لگائے ہوتے ہیں، جو قبروں پہ سٹون ہوتے ہیں وہ بھی لگاتے ہیں. they are so possessed کہ پورے گھروں میں جالے لگائے ہیں، ڈیکوریشن ہے، ایک فیسٹیول ہے. اور میں نے کسی سے پوچھا، میں نے کہا do you understand about Halloween, what is all about that? Well, I don't care, it's just a festival, I just celebrate. I said, okay, but you need to understand what is behind that. You are glorifying. کسی نہ کسی طرح سے آپ شیطان کو گلوریفائی کر رہے ہو. جس طرح اس نے آدم اور ہوا کو ورگلایا، اس نے ایسی چیزیں پروڈیوس کی اس دنیا کے اندر کہ لوگوں کو بری لگے ہی نہ. It's just a festival. بائبل میں لکھا ہے دنیا میں تو رہو پر دنیا کے ہم شکل نہ بنو. یہ بائبل بتاتی ہے. So demonic power, dealing with demonic powers, it's not an easy thing. یہ آسان بات نہیں ہے. اگر آپ کے اندر پاک روح نہیں ہے تو آپ کبھی ڈیمونک پاور سے ڈیل ہی نہیں کر سکتے. When we are not connected with God thoroughly, تو آپ ڈیمنز کو نہیں دیکھ سکتے، نہ ان سے ڈیل کر سکتے. شاگرد جو یسوع کے ساتھ رہتے تھے، ایک مرغی کی بدرو تھی اور ایک لڑکے کو ستاتی تھی. بڑی کوشش کرتے رہے تو اس کا باپ کہتا ہے ساری رات کتنی دیر تو کوشش کر رہے نے، یہ بدرو نہیں کر سکے. تو یسوع نے کہا کم اتکا دو، میں کب تک تمہارے ساتھ رہوں گا. آپ سوچئے کہ یسوع آئے اور انہوں نے فوراً اسے آزاد کیا. یہ وہ لوگ تھے جو یسوع کے ساتھ کھاتے تھے، پیتے تھے
सोते थे, miracles देखते थे, but they could not perform a miracle. What was the reason? Because they were not filled with Holy Spirit. क्योंकि जब पाखरू आता है तो पावर आती है। पाखरू डिमोनिक पावर से हमें लड़ने की कुव्वत देता है, और जब अगर आप पाखरू के बगैर हैं तो आप उनसे लड़ ही नहीं सकते। अपने जोर से कुश्ती करके देखें उनसे। आप सोचें, गदरीनियों के इलाके में गॉस्पेल ऑफ लूक में भी जिक्र है, मुख्तलिफ गॉस्पेल, लिखा है कि एक शख्स को बेड़ियों से बांधा हुआ था और वो तोड़ देता था, और जब यीशु मसीह वहां पर पहुंचे तो यीशु ने उसको बहाल किया। और आपको पता है कि उसके अंदर लीजन था। जब उससे पूछा तो उसने कहा मैं तो लश्कर हूं। तो इसका मतलब एक घर के अंदर लश्कर भी रह सकता है। आप सोचिए, कई दफा 2 या 4 लोग एक घर में नहीं रहते। बदरुओं में कितना इत्तेफाक है, हजारों बदरुएं एक जिस्म में रह सकती हैं। बेइत्तेफाकी सिर्फ खुदा के लोगों में है। ये बाकी डिमोनिक पावर्स, दे आर वेरी यूनाइटेड। जो ना इत्तेफाकी है, ये किन जगहों पर है? जहां पर खुदा के लोग बसते हैं, उनको वो डिवाइड करता है, क्योंकि वो एक एक को पकड़ता है। डिमोनिक पावर्स, लश्कर, 6000 बदरूहें एक शख्स के अंदर, इमेजिन। और वो उसके अंदर थी, और वो इतनी पावरफुल थी कि वो चेन्स तोड़ देती थी, और फिर लिखा है उसका लिबास भी फाड़ देती और उसे नंगा कर देती। मैं सोच रहा था न्यूडिटी के मुतालिक कि डिमोनिक पावर से डील करना इतना आसान नहीं। आज इंसान को नेकेड कर दिया बदरुओं ने। आपको पता है, मैंने शुरू में ये बात कही कि डेविल ने ग्लोरी का जो लिबास था खुदा ने पहनाया, वो उतार दिया और उसे नंगा, लिखा है उन्हें एहसास हुआ कि वो नंगे हैं। और आज मुल्कों ने नहीं किया, ये डेविल ने किया है आज़ादी के नाम पे। आप कभी चले जाएं किसी जगह पर तो कई दफ़ा शायद उधर खड़े होना मुश्किल हो जाता है, क्योंकि इतनी न्यूडिटी आपको नज़र आती है। आप किसी बीच पे चले जाएं, आप हैरान होते हैं कि यार किस जगह पर मैं आ गया हूँ, किस माहौल में मैं 2002 की बात है, हमें एक मीटिंग अटेंड करने का मौका मिला, बाली बीच उसका नाम है, इंडोनेशिया में। और मैं और हमारे जितने डायरेक्टर्स थे, वी वर देयर। तो वो एक आइलैंड है और बड़ा आइसोलेटेड, और उसमें ज़्यादा ऑस्ट्रेलियन लोग हैं। और जब ब्रेक हुई तो हमें नहीं पता था, हम तो ऐसे होटल से नीचे सूट शूट पहना हुआ, हम तो इस तरह से थे, तो नीचे उतरे और उतर कर तो हम तो वापस भागे, यार हम किधर आ गए। क्योंकि वहां पर नूड लोग फैमिलीज के साथ लेटे हुए, और हमसे बयान ना हो कि यार ये लगता है बाप भी है, बेटी भी है, माँ भी है, सारे इसी तरह से बैठे हुए हैं। ये कैसी बात है यार, ये कैसी दुनिया है, कहाँ पर हम आ गए? क्या ये कोई यूरोप नहीं है, ये तो एक मुस्लिम कंट्री है। और बाद में पता लगा बाली बीच इज अ टूरिस्ट प्लेस, जहाँ पे लोग आते हैं और इस तरह की अयाशी में अपना टाइम गुजारते हैं। आई वॉज जस्ट थिंकिंग कि डेविल किस तरीके से, डिमोनिक पावर, हमारा जो सब्जेक्ट है, मैंने पहले भी शुरू में बताया, डीलिंग विद डिमोनिक पावर। यू कैन नॉट डील विद डिमोनिक पावर विद योर ओन पावर। जब तक पाखरू आपके अंदर नहीं है, आप डील नहीं कर सकते। बाइबल में लिखा है कि उसने उनको नंगा कर दिया था, वो कपड़े नहीं पहनता था। तो आज जितने लोग, मैं तो इसको यूं लूंगा, चाहे कोई बुरा मनाए या ना मनाए, आज आप बच्चों को देखें, वो अपना जिस्म दिखाना चाहते हैं। और आपको पता है जिस्म कौन दिखाता है? डिमोनिक पावर। वो आपके तन के ऊपर कपड़े नहीं रहने देने चाहती, वो आपकी उन चीजों को अयां करती हैं जो दूसरों को अग्रेसिव कर सकें। और आज जवान बच्चे क्यों रेप होते हैं, क्यों इस तरह से होते हैं? क्योंकि वो इसी तरह से अपनी फ्रीडम में जा रहे होते हैं और उनको नहीं पता कि दे आर लिविंग अमंग द प्रेडिटर्स के दरमियान में हैं, और जंगली दरिंदे हैं उनके गिर्द, और वो उनको पकड़कर उनकी लाइफ को तबाह और बर्बाद कर सकते हैं।
People don't like wear. لوگ کہتے ہیں کہ میرے جسم کے حصے نظر آئے، پر جس کو خدا نے کور کیا ہے اس کو کور ہی رہنے دے۔ میرا دل کر رہا تھا آج میں کچھ فروٹس لے کر آؤں، بس آج میں وہ شکاگو میں آن لائن تھا تو ایک دم سے میں نکل آیا، لیکن میرے ذہن میں تھا کہ میں آپ کو کچھ فروٹس دکھاؤں کہ خدا نے انہیں کون سے لباس پہنائے۔ کبھی آپ اورنج کو دیکھیں، کیسا خوبصورت لباس پہنا ہے، کور ہے پورا۔ کبھی ننگا دیکھا کہ ایک پھاڑی نظر آندی ہوئے؟ Tell me, are you with me? ایپل کو دیکھا ہے، کیسا خوبصورت لباس ہے۔ پائن ایپل کو دیکھیں، کیسے خوبصورت اندر سویٹ ایپل ہے اور اس کو کیسے کور کیا ہوا ہے۔ خدا نے ہر چیز کو کورنگ دی ہے۔ انسان ہے جو انکور ہونا چاہتا ہے، انسان ہے جو ڈیمونک پاور کے اندر رہ کر وہ کہتا ہے جی کوئی بات نہیں، گلا نظر آ رہا ہے، میری جسم کے حصے نظر آئے، that's okay. Mom, we are in Canada, we are in Europe, we are in USA. That's fine. No, it's not fine. We are not adapting this culture. آپ بائبل کلچر سے بلانگ کرتے ہیں، آپ کا کلچر بائبل ہے، آپ کا کلچر یسوع مسیح ہے، اور جو یسوع کہتا ہے اس کو مانیے۔ اگر آپ اس کو نہیں مانیں گے تو پھر آپ اپنی مان رہے ہیں۔ اس لیے میری ریکویسٹ ہے کہ یسوع کو لیجئے۔ ڈیمونک پاورز ہمیں ننگا کرنی چاہتی ہیں۔ آپ اس دنیا میں دیکھ لیجئے، شرم آتی ہے، کئی دفعہ کسی ٹی وی شو پر دیکھیں، کئی دفعہ کسی شو کو دیکھ لیں، بیٹھ جائیں فیملی کے ساتھ، ان کی کنورسیشن سن کر اتنی شرم آتی، کئی دفعہ دل کرتا یار کوئی چیز تو پاک ہو جس سے صرف وداؤٹ جسمانی بات کیے بغیر کوئی بات ہو سکے، پر ایسی کوئی چیز نظر نہیں آتی۔ زو معنی جوکس، زو معنی باتیں، ایسی چیزیں ہیں، because they all are working. Halloween is just not a one day event. We are living in hell every day. جب ہم بدروحوں کو اپنے گھروں میں ویلکم کرتے ہیں، ایسے ٹی وی شوز دیکھتے ہیں، ایسی گندگی دیکھتے ہیں جس سے ہم اگریسو ہوتے ہیں، آپ کو بتانا چاہتا ہوں you are celebrating Halloween every day. اور آج میڈیا گندگی سے، اچھی چیزوں سے بھی، پر میجورٹی گندگی سے بھرا ہوا ہے، اور اس کی کوشش ہے ڈیمونک پاور کی کہ وہ ہماری آنکھوں کے ذریعہ سے۔ آپ کو پتہ ہے داؤد نے کب گناہ کیا تھا؟ If you are with me, say it. داؤد نے کب گناہ کیا؟ جب اس نے دیکھا، بیت شیبہ کو اس نے نہاتے دیکھا۔ ہوا نے کب گناہ کیا؟ جب اس نے پھل کو دیکھا۔ دیکھنے سے چیزیں خراب ہوتی ہیں، اسی لیے اپنی آنکھوں پر کلام کی اینک لگائیں جو آپ کی آنکھوں کو پیوریفائی کرتی رہے، تاکہ آپ ان چیزوں کو دیکھیں ہی نہ۔ پاسٹر یزیکیل کہا کرتے تھے کہ یار میں نے جوانی سے، میں جب مسیح میں آیا تو میں نے اپنی سب عورتوں کو جب میں دیکھتا تھا تو بیٹیاں، تو میں کہتا تھا یہ اینجلز ہیں، یہ میری بیٹیاں ہیں، یہ میری بہنیں ہیں، تو میں ہر ایک کو اسی نگاہ سے دیکھتا تھا۔ تو میں نے اور کوئی رشتہ نہیں بنایا، آپ میری بھابھی ہیں۔ وہ کہتا تھا میں بھابھی کو گیپ رہ جاندہ ہے، کہتے میں ہمیشہ کہتا تھا کہ یہ میری بہنیں ہیں، یہ میری بیٹیاں ہیں، یہ میری ماں کی درجے کی ہے، تاکہ شیطان کوئی اس طرح دا خیال ہی نہ دل چ لے آئے۔ That's the problem. And the problem is dealing with demonic power کب ہو سکتا ہے؟ when we have a spirit of God. اور spirit of God کو ڈیول نے لوٹ لیا۔ بائبل مقدس میں الیشا ایک دعا کرتا ہے، نکالیے ایک حوالہ، 2 Kings chapter 6 verse 17۔ میں آپ کو بیک گراؤنڈ بتا دیتا ہوں کہ بیک گراؤنڈ اس کی یہ ہے کہ شاہ ارام شاہ اسرائیل سے لڑ رہا تھا، اور پھر ہم دیکھتے ہیں کہ وہاں پر جب اسے خبر ہو جاتی ہے بادشاہ کو، اور جو الیشا تھا وہ بادشاہ کو بتا دیتا ہے کہ یہ کیا کیا پلاننگ ہو رہی ہے، تو اسے خبر ہوتی ہے کہ کون یہ بتاتا ہے، تو وہ کہتا ہے ایک بندہ ہے جس کا نام الیشا ہے، وہ بتا دیتا ہے سب کچھ۔
تو ارامی اس کو پکڑنے کے لیے بڑی فوج بھیجتے ہیں، ایک بہت بڑی فوج. آپ کو موقع ملے آپ اس پورے واقعہ کو پڑھیے. شاہ ارام نے بہت بڑی فوج بھیجی. تو یہاں پر لکھا ہے انہوں نے راتوں رات آ کر شہر کو گھیر لیا. ورس 14 سے پڑھ رہا ہوں. اور جب اس مرد خدا کا خادم صبح کو اٹھ کر باہر نکلا تو دیکھا ایک لشکر پما گھوڑوں اور رتھوں کے شہر کے چوگرد ہے. سو اس خادم نے جا کر اس سے کہا، ہائے اے میرے مالک، ہم کیا کریں؟ اس نے جواب دیا، خوف نہ کر، کیونکہ ہمارے ساتھ والے ان کے ساتھ والوں سے زیادہ ہیں. کون کہہ رہا ہے؟ الیشا. پر یہ کون کہہ سکتا ہے؟ جو خدا کے ساتھ زندگی بسر کرتا ہے. یہ کون کہہ سکتا ہے جو اس میں روٹڈ ہے؟ یہ کون کہہ سکتا ہے جو ہر وقت پاک روح سے معمور ہے؟ یہ کون کہہ سکتا ہے جس کے اندر خدا کی حضوری صبح، شام، دوپہر، رات کو بہتی ہے؟ وہ یہ کہہ سکتا ہے کہ ہمارے ساتھ والے بہت زیادہ ہیں، ان کے ساتھ والے تو تھوڑے ہیں. یہ وہی شخص کہہ سکتا ہے جو ٹی وی پر غلط پروگرام نہیں دیکھتا. یہ وہی شخص کہہ سکتا ہے جو ہالووین نہیں سیلیبریٹ کرتا. یہ وہی شخص کہہ سکتا ہے جو ڈیمونک پاورز کو اپنی زندگی میں گلوریفائی نہیں کرتا. یہ وہی شخص کہہ سکتا ہے. اور الیشا ایسا شخص تھا جو خدا کے حضوری میں چھکا رہتا تھا. تھوڑی دیر پہلے، ایک چیپٹر پہلے ہم جائیں تو وہ نعمان کوڑی کو شفا دیتا ہے. اور پھر بائبل مقدس میں لکھا ہے، وہ کہتا ہے الیشا نے دعا کی. Now listen, what was Elisha prayer؟ اور اس کی دعا کیا تھی؟ تب اس نے کہا، اے خداوند اس کی آنکھیں کھول دے تاکہ وہ دیکھ سکے. اے خداوند اس کی آنکھیں. آپ کو پتہ ہے بائبل مقدس میں خطوط میں لکھا ہے کہ ساری دنیا شریر کے قبضے میں ہے اور اس نے ان کی آنکھوں کو اندھا کیا ہوا ہے. اور اسی لیے ہم سیلیبریٹ کرتے ہیں. پادری صاحب پرانے دور کے، پرانے خیالات کے لوگ ہیں. بائبل بھی پرانی ہے، میں اس سے پرانا نہیں ہوں. جو بائبل میں لکھا ہے میں وہی بتاتا ہوں. بائبل مجھ سے ہزاروں سال پرانی ہے. خدا کا کلام ازل سے ہے. میں صرف اس کی اصل بات بتانے کی کوشش کرتا ہوں کہ اصل میں بات یہ ہے. الیشا نے جواب دیا، خدا ان کی آنکھیں کھول دے. اور آج میری دعا ہے، میں یہ دعا کرتا ہوں کہ خدا ان نوجوانوں کی، بیٹوں کی، بیٹیوں کی، کلیسیاؤں کی، پاسبانوں کی، ان کی آنکھیں کھول دے. حکمرانوں کی، ان لوگوں کی جو ان ایسے ایونٹس کو پروموٹ کرتے ہیں اور کہتے ہیں دیٹس اوکے. پاسبانوں کو بھی میں نے بڑی آرٹیکلز پڑھے. میں دیکھ رہا تھا کون سے چرچ ہیں جو اس کی فیور میں ہیں، اور میں نے کئی چرچ دیکھے جو اس کی فیور میں بھی تھے. اٹس اوکے سو فار دے آر ناٹ سیلیبریٹنگ وہ ڈیمونک پاورز. تو ایونٹ ہے، دے جسٹ چل. کین یو امیجن دیٹ؟ میں نے ایسے چرچز، ایسے پاسبانوں کو بھی سنا. میں سارا ہفتہ سنتا رہا. میں نے کہا دیکھوں کتنے لوگ ہیں جو اس کی فیور میں بھی ہیں. ہیلووین دیٹس اوکے. اور میں نے بہت سارے لوگ فیور میں بھی دیکھے اور مجھے افسوس ہوا. اسی طرح جیسے کچھ چرچز اس حق میں ہیں کہ مرد مرد سے شادی کر سکتا ہے، عورت عورت سے شادی کر سکتی ہے، دیٹس فائن. اسی طرح لوگ ان چیزوں کے بھی فیور میں ہیں کہ sin is fine، کوئی بات نہیں. ایک پیک لگانا فرق کوئی بات نہیں، پی لینا چاہیے. تھوڑی بہت ہے، بیمار ہیں، ٹھیک ہو جائیں گے. کھانا ہے، پینا ہے، اٹس اوکے. خدا کی بادشاہت کھانے پینے کی چیزوں پر موقوف نہیں ہے. پر کیسے ہو سکتا ہے ہم آگ میں سے بھی گزریں اور ہمارے جسم نہ جھلسیں اور بدبو نہ آئے؟ کیسے ہو سکتا ہے کہ ہم روح کا مسا بھی مانگیں اور شراب کا مسا بھی مانگیں اپنے اندر؟ کیسے ہو سکتا ہے؟ دس از ناٹ گڈ آئیڈیا. بائبل مقدس میں لکھا ہے کہ ایک میان میں دو تلواریں نہیں رہتی، ایک ہی رہتی. کوئی شخص دو مالکوں کی خدمت نہیں کر سکتا، ایک کی کر سکتا ہے. یا گرم ہو جائے یا سرد ہو جائے. تو بائبل مقدس میں
यहां पर अलीशा ये कहता है इनकी आंखें खोल दे आई वांट, खुदावंद से अपनी डिजायर शो करता है और कहता है इसकी आंखें खोल दे ताकि वो देख सके। अब आप सोचे, अलीशा ने ये नहीं दुआ कि मेरी आंखें भी खोल मैं भी देखूं, उसने अपने नौकर की आंखें की। इसका मतलब अलीशा की आंखें ऑलरेडी खुली थी। जो खुदा के साथ चलते हैं उनकी आंखें खुली होती हैं कि व्हाट इज राइट एंड व्हाट इज रॉन्ग। उनको सर्च करने की जरूरत नहीं है। वो सवाल नहीं करते पासबानों से, पादरी साहब है खाना चाहिए पीना चाहिए ये करना है वो करना है। उनकी आंखें खुली हैं, पाक रूह ने उनकी आंखों को खोल दिया है, उनकी आंखों के छिलके उतर चुके हैं और वो खुदा के नाम की तमजीद करते हैं। उसने ये नहीं कहा मेरी आंखें भी खोल, उसने कहा इसकी आंखें खोल, बिकॉज ही वॉज लुकिंग कि पहाड़ों के गिर्द जो खड़े हैं उससे ज्यादा चैरियट तो मेरे यीशु के हैं, उससे ज्यादा चैरियट तो खुदा के खड़े हैं। उसने कहा जरा नजारा खुदा इन्हों ने भी तो वहा इमेजिन करें। अलीशा के साथ रहने वाला शख्स भी आंखें बंद थीं। इसी तरह मैं और आप चर्च में आते हुए भी, खिदमत गुजार होते हुए भी हमारी आंखें बंद ही रहती हैं, हम खुदा की कुदरत को देखते नहीं। इसलिए मैं रिक्वेस्ट करूंगा, स्टॉप सेलिब्रेटिंग हैलोवीन। यू आर प्रमोटिंग डेमोनिक इवेंट्स। और जो क्रिश्चियन फेसबुक पे तस्वीरें प्रमोट करते हैं, उल्टे सीधे डिज़ाइन बनाकर अपने चेहरों को, फ़ोन करके उनको भी कहें बहन जी भाई जी कोई आयत लगाओ, कोई अच्छी तस्वीर लगाओ। खुदा ने अगर तानू चेन भूत बनाना ही तो बना के पैदा कर दा। आपको इतना खूबसूरत बनाया है, आप इतने अच्छे हैं, यू शुड बी लाइक दैट। बाइबल मुकद्दस बताती इसकी आंखें खोल दे। और लिखा है अलीशा के गिर्द, गौर कीजिए, उसने जो निगाह की तो देखा अलीशा के गिरदा गिर्द का पहाड़ किनसे घिरा हुआ है? आतशी रथों, आतशी घोड़ों और रथों से भरा हुआ है। इमेजिन कीजिए खुदावंद के डरने वालों के चारों तरफ उसका फरिश्ता है, मज़ान रहता है। डू यू बिलीव यू हैव एन एंजल विद यू? डू यू बिलीव कि आपके इर्द गिर्द हर वक्त एंजल है? तो अगर एंजल रहता है तो एंजल ते बदरू इकट्ठे नहीं रह सकते। ਤੁਸੀਂ ਇੰਜ ਨਾ ਕਰੋ ਕਿ ਆਪ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਭਾਈ ਜੀ ਤੁਸੀਂ ਸੱਜੇ ਪਾਸੇ ਬੈਠੋ ਤੁਸੀਂ ਖੱਬੇ ਪਾਸੇ ਬੈਠੋ, ਠੀਕ ਹੈ। तो थोड़ी देर ਉਹਨੂੰ खुश कर लिया, थोड़ी देर गीत गा लिया, एंजल ਨੂੰ भी खुश ਕੀਤਾ। नो नो, एक ही आएगा, एक ही ਤੁਹਾਡਾ टैनेंट बनेगा, या तो खुदा का फरिश्ता या बदरू। और अगर आप इन ऐसी एक्टिविटीज़ में हैं, इसका मतलब है कि पाक रूह अभी तक आपके अंदर नहीं है, अनॉइंटिंग नहीं है। क्योंकि पाक रूह जिनके अंदर है वो तो ऐसी चीज़ें सोचते भी नहीं हैं, क्योंकि वो लिखा है जो खुदा के रूह में है वो गुनाह कर ही नहीं सकता। अपोस्टल पॉल ने कई चीज़ें बयान की, मैं बाइबल में लिख रहा था, क्योंकि अगरचे हम दूसरा करंथियों 10 बाब उसकी 3 से 5 आयत में लिखा है, क्योंकि हम अगरचे जिस्म में जिंदगी गुजारते हैं मगर जिस्म के तौर पर लड़ते नहीं। गौर कीजिए, दूसरा करंथियों 10 बाब 3 से 5 आयत। अब वो अपने हथियारों का जिक्र करता है, ऐसी बदरूहों का मुकाबला कैसे करना है। कहता है अगरचे हम जिस्म में जिंदगी गुजारते हैं पर जिस्म के तौर पर लड़ते नहीं है। वी डोंट फाइट जैसे दुनिया के लोग फाइट। आपको पता होगा कि यहोशफत को जब खुदा ने लड़ाई 5 बादशाहों ने उस पर हमला किया, खुदा ने उसे कहा तूने कुछ नहीं करना, तूने क्या करना है, क्वायर तैयार कर। और उसको कहा कि तुसी कुछ नहीं करना, बस गीत गाते रहना। अब यूं सोचिए ये कैसी बात है। जब यशवा ने दीवार को गिराना था तो खुदा ने कहा डोंट डू एनीथिंग, कोई हथियार बनाने की जरूरत नहीं, सिर्फ इसके गिर्द रोज सुबह सुबह उठ के ना एक चक्कर लगा लेना। खुदा का कलाम ये कहता है हाँ तुम्हें इकबालबंदी चाहिए, तुम्हें सरफराजी चाहिए, कुछ करने की जरूरत नहीं, शरीयत की ये किताब तेरे मुंह से ना हटे, सिर्फ इसे पढ़। बदरू को शिकस्त देनी है तो कुछ करने की जरूरत नहीं, यीशु का लहू ही काफी है।
पर बशर्ते कि वो लगा हो। हमने गले में क्रॉस पहनी होती है, घर में टांगी होती, पर दिल के अंदर क्रॉस नहीं होती। जो दिल में क्रॉस है ना, वो हमें हम्बल बनाती है, वो हमारे रिलेशनशिप को पैदा कर देती है। बाइबल मुकद्दस ये बताती है, इसलिए कि हमारी लड़ाई के हथियार जिस्मानी नहीं बल्कि खुदा के नजदीक कलों को ढा देने के काबिल हैं। सोचिए किन चीजों का वो जिक्र कर रहा है। जाती जूलियत को किस तरह से मारा? किसी जोर से? नो, एक पत्थर, एक कंकर बड़े बड़े पहाड़ को गिरा देता है। ये खुदा के हथियार हैं। डू यू हैव दैट हथियार? डू यू हैव? मैं पहले भी मैंने बताया, आई विल रिपीट, शायद कोई नया बंदा सुनता हो। जमाइमा के डैडी थे जब वो खिदमत में, तो एक दिन उन्होंने मुझे एक वाक्य बताया। कहते मैं एक घर में जाता हूं, जब मैं जाता हूं तो बदरू ना बाहर आके बैठ जाती है, तो मैं अंदर जाता हूं तो वो घर वाले कहते हैं जी पादरी साहब जो तुसी आंदे हो ना ते साडी बच्ची च ना बदरू है, वो ना बाहर जाके बैठ जाती। तो फिर जब आप चले जाते फिर वो अंदर आ जाती। तो वो कहते ने हुण तुहाडी इबादत दा टाइम है, मैं थोड़ी देर बाहर चली जानी। ये बदरू कहती थी। तो उन्होंने कहा अच्छा। तो एक दिन वो गए तो क्या उन्होंने कहा कि क्यों? कहते उन्हें साढ़े नाल वादा किया मैं तुहानू 10 मरले दा प्लाट लैके दांगा ते तुसी मैनू नहीं विचों कढना, इहदे च रहन देना है। तो कहते अच्छा। तो उन्होंने उसके सर पे हाथ रखा और उन्होंने दुआ शुरू कर दी। उन्होंने कहा मैं यीशु के नाम से हुक्म देता हूं कि आज के बाद इस बदन के ऊपर वो कभी कब्जा। वो वाकई चली गई। तो जब वो गए तो बदरू वापस ना आए। वो खानदान वाले ने फोन किया, पादरी साहब है कि कीता है, सानू प्लाट मिलना सी, वो रह ही रही सी चंगी भली, तो तुसी उन्होंने कढ़ छड़िया तो उसे आ ही नहीं रही। वो बिल्कुल ऐसे जैसे पौलुस ने उस लड़की के अंदर से बदरू निकाली और लोग उनके खिलाफ हो गए, क्योंकि वो उनके बिजनेस, उसका बिजनेस था। सो मोस्टली पीपल आर पोजेस्ड विद डिमोनिक पावर्स एंड दे वांट टू कीप देम इन देयर होम्स, क्योंकि वो उन्हें कहते सानू बसे रहन दियो, असी तुहानू की कहने हैं। तो मैं देखता हूं बाइबल ये बताती है हमारी लड़ाई के हथियार जिस्मानी नहीं, खुदा के नजदीक कलों को ढा देने के काबिल हैं। चुनाचे हम हर तसव्वुर और हर एक ऊंची चीज को जो खुदा की पहचान के बरखिलाफ सर उठाए हुए है, ऐसे प्रोग्राम्स को, ऐसी चीजों को जो लोग इंट्रोड्यूस करवाते हैं, चाहे वो हैलोवीन के नाम से है, चाहे वो गेम्स के नाम से है, चाहे वो वीडियो गेम है या कोई भी है जिसके अंदर डिमोनिक पावर्स हैं। पॉल क्या कहता है? हम हर ऊंची चीज को जो खुदा की पहचान के बरखिलाफ सर उठाए हुए है ढा देते हैं। अगर आप तवारीख की किताबों को पढ़ें, सलातीन की किताबों को पढ़ें, तो आप बादशाहों का जिक्र पढ़ेंगे। लिखा है यूसिया बहुत छोटी उम्र में बादशाह बना, तो लिखा है उसने सब चीजों को ढा दिया, उन मजहबों को ढा दिया जो उसके लिखा जो उनके पहले बादशाहों ने खड़े किए थे। ढाना बहुत जरूरी है। तो आज अगर आप इस फेसबुक पर, यूट्यूब पर, किसी जगह पर भी हमें सुन रहे हैं, चर्च अटेंड कर रहे हैं, चर्च मेंबर्स, प्लीज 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 अपने बच्चों को मना करें, अपने बच्चों को मना करें कि हु यू आर, उनको उनकी स्पिरिचुअल आइडेंटिटी दिखाएं, उनको चेहरा दिखाएं। यू आर नॉट डीमन। हम यीशु मसीह के लहू से खरीदे हुए लोग हैं। हम डिमोनिक पावर, हम मुर्दा को सेलिब्रेट नहीं करते, हम जिंदा को सेलिब्रेट करते हैं। खुदावंद हमें जिंदगी देने के लिए आया है। इसलिए वो कहता है एफसियों के खत में जाके आगे, गर्ज खुदावंद में और उसकी कुदरत के जोर में मजबूत बनो। खुदा के सब हथियार बांध लो ताकि तुम इब्लीस के मंसूबों के मुकाबला में कायम रह सको। मंसूबे बड़े नहीं होते। दूसरा जब करंथियों के खत में हम पढ़ते हैं, दूसरा करंथियों 11 बाब 4 आयत में लिखा है, 2 करंथियंस चैप्टर 11 वर्स 4 में लिखा है, वो फरिश्ता बन के हमारे सामने आ जाता है। जो सोचो नूर बन के आए तो किमें पता लगेगा? तो बाइबल में लिखा है कौन उसको पहचान सकता है? आगे चल के करंथियों में कहता है रूहानी आदमी सब बातों को
परख लेता है खुद किसी से। रूहानी लोग कभी मार नहीं खाते, उनकी अलीशा की मानंद आंखें खुली होती हैं और वो आतशी रथों को देख सकते हैं। सो बाइबल मुकद्दस ये बताती है कि हथियार बांध लो, हथियार बांध लो। मुझे एक दफ़ा इब्राहिम, हम किसी जगह पर गए तो बच्चे थे, जा रहे थे, तो कोई हाथ देख रहा था, तो कहता है पापा जस्ट फॉर चेक, मैं सिर्फ जाता हूँ, ये बैठा हुआ है यहाँ पे, तो कहता है पापा सिर्फ चेक करते हैं, चलो यार थोड़ा सा एंजॉय करते हैं, क्या मेरा फ्यूचर बताता है, मैं उसे ये बताऊंगा। मैं कह रहा हूँ दैट्स द वार। वो आपको इन्वॉल्व करता है। शुरू में कहता है टेस्ट तो कर, चेक तो कर, और फिर वो पहला सीड फेंकता है, और सीड फेंकने के बाद फिर आप उसकी तरफ जब एक कदम बढ़ाते हैं तो आप उसके जाल में आते हैं, वो पूरा कैप्चर कर लेता है। मैंने कहा नो। हम इंग्लैंड में गए तो वहाँ पर पता नहीं क्या गेम खेल रहे थे, और थोड़ी देर पहले हम खड़े हो गए, देखते रहे, तो मैंने देखा लोग आसानी से बड़े पैसे वो जीतते हैं। वो क्या करते हैं, बॉल किस में है लोग बताते हैं। तो इब्राहिम भी हमारे साथ था। अब हमें पता लग जाए बॉल किस में है, और साथ जो लोग थे उनके अपने ही खड़े किए हुए लोग होते हैं, वो लगाते हैं पैसे, वो हारते हैं, तो वो लालच दे रहे होते हैं दूसरे लोगों को कि कोई निकले। तो मैंने कहा यार ये तो नजर आता है। तो इब्राहिम भी साथ ही था। so, इब्राहिम क्या, डैड ट्राई करें जरा, कोई देखे तो सही यार कुछ क्या होता है। मैं कहना दैट्स द ट्रिक। मैंने बताया कि ये एक कदम उठाना उसकी तरफ, जब आपके ऊपर फेसबुक पर, यूट्यूब पर कोई ऐसी वीडियो खुल जाती है, तो जब आप उसे क्लिक करते हैं तो वही पहला कदम होता है जो आपको पूरी मूवी देखने के लिए मजबूर कर देता है, और आप फिर बह जाते हैं उस लहर में और फिर उसी के हो जाते हैं। ऐसी जगहों से कतरा के निकलना है, दरवाजों से उस तरफ हो जाना है। नहीं नहीं, मैंने देखना भी नहीं इस तरफ, मैंने ऐसी गेम ही नहीं खेलनी। एक दफ़ा किसी ने कोई बदरुओं को बुलाते हैं, कोई गेम होती है उसमें वो बुलाते हैं, कि किसी ने कहा कि आपने कभी ट्राई किया है? मैंने कहा नहीं। मैं क्यों, बथेरियां बदरुआ ऐसी जरूर बुलानी हो, तो सारी दुनिया च बदरुआ दे बसेरे, तो ऐसी एक और बुलाइए हो, तो कहते वो। सो बहुत सारे लोग दे प्रैक्टिस इन देयर होम्स दोज डिमोनिक थिंग्स, दे वॉच, और उनके बच्चे भी इसी तरह से हैं। इसलिए मेरी ये रिक्वेस्ट है कि अपने आप को और अपने बच्चों को डीमन पावर्स से दूर रखें। और लिखा है खुदा के सब हथियार बांध लें, और क्योंकि हमारी लड़ाई खून और गोश्त से नहीं, हुकूमत वालों और इख्तियार वालों से है। गौर कीजिए पॉल क्या कहता है, किन से है? हुकूमत वालों और। सो तुसी आम बंदे ना फड्डा नहीं लिया होया जेड़ा को बहुत नरम जिहा बंदा है। नो नो, हुकूमत वाले बंदे, उसकी प्लानिंग बहुत बड़ी होती है, ऊंची प्लानिंग, जो खुदा से लड़ाई कर सकता है। बेटे के सामने आके उसे कहता है फरमा ये रोटी बन जाए, मैं और आप उसके लिए क्या है, हाथ की मैल भी नहीं है। तो अगर यस्सु का लहू और पाक रूह हमारे अंदर ना हो तो वो हमें इस तरह से तोड़ सकता है, क्योंकि उसे पता है, जैसे फरिश्ते जानते हैं हमारी स्ट्रेंथ, जैसे खुदा जानता है, उसे भी पता है एक केड़े लेवल पे जाके बिकेगा, इसकी कीमत क्या है। ही नोज और प्राइस, ये पैसे से बिकेगा या जन से बिकेगा, ये सेक्स में गिरेगा या ज़र में या लालच में या झूठ में, ये किस कीमत पे गिर जाएगा। तो वो वही आजमाइशें हमारे सामने लाता है। इसलिए माय रिक्वेस्ट इज stop celebrating satanic events and have Holy Spirit in your life. Invite Holy Spirit. और Holy Spirit जब आएगा तो पाक रूह आपको हिकमत देगा, दानाई देगा, वो आपको कुदरत से भर देगा। बाइबल मुकद्दस में लिखा है खुदा की रूह मुझ में है, मुझ पर है, क्योंकि उसने मुझे मसा किया कि हलीमों को खुशखबरी सुनाऊं। उसने मुझे भेजा कि शिकस्ता दिलों को तसल्ली दूं, कैदियों के लिए रिहाई, असीरों के लिए आज़ादी का ऐलान करूं। जिस शख्स के अंदर खुदा की रूह आ जाती है उस शख्स के अंदर
डेविल को, लिखा है इब्लीस का मुकाबला करो तो वो तुमसे भाग जाएगा। तो अगर आप पाक रूह वाली जिंदगी बसर नहीं कर रहे, पाक रूह के फल आपकी जिंदगी से नजर नहीं आ रहे, तो फिर आखिरी बात करूंगा, इसका मतलब है कि हमारी जिंदगी जिस्मानी है, पाक रूह नहीं है। इसका मतलब है डिमोनिक पावर है हमारे घर में भी, और डीमंस बड़े वे से आती हैं, सेल फोन के ज़रिए आ सकती हैं, टीवी के ज़रिए आ सकती हैं, बातों के ज़रिए आ सकती हैं, खिड़कियों से आ सकती हैं, जैसे दरवाज़ा आता है उसी से आ सकती हैं। अगर आप हर रोज़ अपने घर को मसा नहीं करते यीशु के लहू से, तो डीमन को तो कोई सुराग चाहिए। जैसे सर्दी है, थोड़ा सा दरवाज़ा खुला हो तो अंदर आती है। लिखा है शैतान दरवाजे पर दुबका हुआ बैठा है, वो बैठा हुआ है। कई लोग ड्रामों के बड़े शौकीन होते हैं, मूवीज़ के बहुत शौकीन होते हैं, और ऐसी ऐसी चीज़ें कई दफ़ा देखते रहते हैं। उन्हीं के ज़रिए, मैं कई दफ़ा लोग कुछ एक मूवी देख रहे थे, तो उन्हीं में उसी मूवी के अंदर उनके खुदा की कोई परस्तिश हो रही थी। तो मैंने उनसे पूछा आप क्या करते हो जब ऐसे सीन आते हैं? तो बस जी देखिए 5 मिनट 2 मिनट ਦਾ ਤੇ ਹੁੰਦਾ है, और दिखा। मैं कहा दिस इज़ हाउ दे आर ग्लोरीफाइंग, आपके घर में अपने खुदा की वर्शिप करवाते हैं, वो नाम लेते हैं आपके घर में आकर, और आपके घर में भी वही भगवान या जो भी उनके घर होते हैं उन्हीं का नाम लिया जाता है। उस घर में जहाँ पर यस्सु का लहू है, वहाँ पर वो घर मूवीज़ के ज़रिए, ड्रामों के ज़रिए आते हैं। इसलिए स्टॉप वॉचिंग दोज थिंग्स जो आपकी स्पिरिचुअल लाइफ को ख़राब करती हैं। अगर आप हेल्दी क्रिश्चियन बनना चाहते हैं, पावरफुल बनना चाहते हैं, तो हैव होली स्पिरिट, और खुदा का रूह आपको स्पिरिट ऑफ डिलीवरेंस देगा। किसी पादरी की ज़रूरत भी नहीं पड़ेगी। आप एक दबका मारेंगे ना, अगर पाक रूह आपके अंदर है, बदरू उत्थे गायब हो जाएगी। ज़रूरी नहीं है पास्टर दुआ करे, आप खुद भी उसके लिए दुआ कर सकेंगे, क्योंकि आपके अंदर भी वही रूह काम करता है जो उनके अंदर है। फ़र्क ये है कि हमारी आंखें नहीं खुली। लेट्स प्रे टुगेदर।